भाई लोग पावर स्टार पवन सिंह के हइया ला गाना तो तू लोग सुन लो ही होक बोलो भाई लोग लोग से बतला दी गाना जहिया से आयल बनो जहिया से एक नंबर ट्रेंडिंग में ट्रेंड करता भाई लोग से बतला दिए गाना के पब्लिक कितना पसंद करता नु का बतलाई भाई लोग तारा लोग इनकी। और ये गाना में प्रियांशु सिंह भी नजर लो तारा लोग के वीडियो में। तो भाई लोग अगर नहीं खोलो देख लो तो जाके जल्दी से देखो लो बेह म्यूजिक चैनल पर गाना के चढ़ावल गल बटे। और भाई लोग बतला दी गाना आज से मतलब करीबन 4 दिन पहले भाई लोग गाना आ चुकल बटे काहे कि गाना 5 तारीख के बटे। और तारा लोग इनके तो एगो वीडियो में मतलब ही रही कि गाना आ चुकल बा पवन सिंह के जाके देखे के। तो भाई लोग बहुत आदमी अभी अगर नहीं खोलो देख ले तो जाके जल्दी से देखो लो काहे कि गाना अभी एक नंबर ट्रेंडिंग में ट्रेंड करा बाटे। और भाई लोग तारा लोग से बतला दी शिवानी सिंह है गाना के गइले बारी और पवन सिंह गइले बारन। और भाई लोग से बतला दी बहुत आदमी कमेंट करके ये पूछा था कि पवन सिंह के छठ के गाना कब आई। तो भाई लोग से बतला दी छठ के गाना हो सके तो हम जब तक ले वीडियो अपलोड करी जब तक ले कोनो गाना के पोस्टर आ जाए तो देखो लो भाई लोग अब छठ ज़्यादा दिन नहीं खेता लोग इनसे बतला दी दीपावली के बाद जानते बा लोग की छठ आवेला। और भाई लोग अब गाना रिलीज ना करी लो तो मतलब कब करी लो। तो देखो लो पवन सिंह के गाना हमारा लागत है कि सबसे पहले आई मतलब छठ के गाना आई नू तो पवन सिंह के सबसे पहले आई। अभी पता ना खेसारी लाल यादव के गाना आई कि ना आई कोनो गारंटी नहीं है भाई लोग काहे कि उनका पर जानते बड़ा लोग कि ऐसा मतलब मोहरा में फसल बरन कि गाना भी नहीं खन गा सकत और गईबो करी हन तो उससे 1 रुपया कमाई ना होखी यही से मतलब अभी गावल के उतना नहीं खन चाहत। लेकिन गईहन भाई लोग ऐसा बात नहीं है छठ में उहे एगो 2 गाना लियन। और भाई लोग विजय चौहान के भी एगो गाना आवे वाला बाटे छठ के जौन की उनकर वायरल भ रहे कहीं गो दिल बाबे सीना के भीतरिया वही पर मतलब उ गइले बारन छठ के गाना तो उहो गाना आवे वाला बाटे। बस 1 से 2 दिन में उ गाना आ जाई और तारा लोग इनके आई तो जरूर हम बतलाएम काहे कि उ गाना के मतलब इतना जोर शोर से शूटिंग भइल बन भाई लोग कि अगर तू लोग गाना देख बोलो तो कहबो लोग कि क्या गाना बा। भाई लोग ये जानकारी तारा लोग इनके कैसा लागल है अगर थोड़ा सा भी अच्छा लागल है तो वीडियो को लाइक कर दियो चैनल पर नया बारो तो चैनल के सब्सक्राइब कर दियो। मिलो जी फिर से एगो नया वीडियो में तब तक के लिए बाय बाय।